डारे, बाबू ह पसंद करिस कि नहीं करिस? पसंद कर डारे हे। ओह तो अभी ले दीवाना बन गे हे, मस्ताना बन गे हे। तो मेरे साथ शादी करने का मन है आपका? हाँ, हाँ, बिल्कुल कर लेंगे। पवन चले मोला लागे, आगे हवस भागे भागे। तो सामने वाला बता देना रे भाई, 2 रुपया बचे हे, काम के बात ला सटासट कर अउ खत्म कर। अरे, तोर भौजी ल लगाना हे रे। हाँ, तब तो 2 रुपया में काम नहीं बने भाई, 20 रुपया में बनही कम से कम। लागे रे, लागे रे, लागे रे, लागे रे, लागे रे गोरिया। वाह, ते काबर रिचार्ज करा देस जी? त का होगे त? जब तैं हा मोर जिंदगी म लाइफ टाइम रिचार्ज करा दे हस, त का मैं तोर मोबाइल में 50 रुपए के रिचार्ज नहीं करा सकंव? मन झूमे, तन झूमे, बहे रे पुरवाई। कोयली गीत सुनावत हावय, गूंजे रे अमराई। बहुत जल्दी अपन बेटी के रिश्ता के तैयारी कर डाले शेफाली, मोर ले बिना पूछे। सुनो जी, ओ मैडम, हमरो डाहर थोड़ा कृपा ल बरसा देतेव का? भौजी के सहेली कलिंदर के चानी, भौजी के सहेली कलिंदर के चानी। एक नंबर जींस, एक नंबर शर्ट, अउ करिया चश्मा। देख तो दीदी, जीजा एकदम हीरो टाइप दिखत हे। भांटो दिखे राजा सही, दीदी दिखे रानी। आखरो नजर झल्ला के बने जिनगानी। राम सीता के जोड़ी लागत सुहानी रे। भांटो ह लागे हमर हीरो जानी। ए काजल, शिवरीनारायण जाबे? हाँ, चल देबो। अब काबर नहीं जाबो यार? कौन कौन जाथे? हमन सब झन। अउ तोर जीजा घलो। अरे वाह, ओ my God. दूनों समधी संग मा हे, शिवरीनारायण जावत हे, एक ह गाड़ी चलावत हे, दूसर ह रस्ता बतावत हे। सचिन।